जय गोर, जय सेवालाल, जय मर्यामा। आपण देख रे छो गोर टीव्ही चॅनल। मार गोर बीन बाई सखा सेण गणगोतो। नुकताच आपण व्हॉट्सएप देख्यानो, कोईतरी बचाव, पूरी गोर हमने जको मळनेर मारे प्रेम गाड़ी का घाले के लागे जको। तो ई प्रकरण कतेरो छ, ई हमारो गोरमाटी छ, ई हमारो गोरमाटी गेवराई तालुका माई छ। मळनेर मारे से एनो काई तरी उठावले पोलीस स्टेशन ने हाई करो तम। ये गेवराई तालुका माई रेवाळ छ। जना वतेर काई कुणकुंडा जी उद्धट प्रकारेर वागणूक हमार गोर भाईन दिने। आचे तरार मारहाण किदे, मारहाणेन काईच कारण छेनी। जना हमार गोर भाई के की मोळी परेन गाडी मत घालो, बस अतराच कारण देखताणी बेदम मारहाण किदे, हमारे याडी भेनेन मारहाण किदे, छेड़छाड़ किदे। जना उनुर हाक बरकई मार भाईयो की हमेन कोईतरी बचाव, हमेन कोईतरी आधार दो, हमेन कोईतरी आता मदत दो करताणी। पण कोई मायका लाल उनुर मदत करेन गो कोनी। ई वात जना हमार गोर सेनार वाघियून कळी। तो जालना जिल्हारो नामदेव पवार आणि काही गोर सैनिक उनुर सोबत जाताणी वो तो प्रकरण दखल लिदे, उनुर विचारपूस किदे। जना मार भाईयो, उनुन लाताणी अंबड पोलीस स्टेशने माई लाय। वत वो कुणकुंडा पर FIR दाखल किदे, गुन्हो दाखल किदे आणि आज बी वो कुणकुंडा फरार छ। दासन दासन कतनक दासन मार भाईयो। अब हम गोरू परियार अन्याय हम सहन करेवाळ छेनी, अत्याचार सहन करेवाळ छेनी। स्वतंत्र मळताणी 70 साल वेगे छ। हमार काही गोर भाई साटा तोड रे छ, कोई बिल्डिंगेर काम करेन जा रे छ, कोई भाटा वटा रे छ, कोई गिट्टी वटा रे छ, आणि बाल बच्चा लार, नानक्या नानक्या बाल बच्चा लार लार फर रे छ। उनुर शिक्षणेरो काई, उनुर जीवनेरो काई, उनुर भविष्येरो काई, आता कोई काळजी लेन तयार छेनी। भाईयो, गोरू पर्या अन्याय अत्याचार जत हुए रहणो, हमार गोरूर मान सन्मान हक्क अधिकार कोई खोस रहणो, कोई अत्याचार कर रहणो, अन्याय कर रहणो, तो गोर सेना वत दासन जायवाळ छ, उनुन मदत देवाळ छ आणि आधार देवाळ छ। जना मार भाईयो, ई व्हिडिओ उनुरच मुंडीती सांभळा आपण, उनु पर कसे प्रकारे अत्याचार, अन्याय ह्यो आणि नामदेव पवार उनु कस दखल लिदो, आपण ई व्हिडिओ देखते रो। जय गोर, जय सेवालाल, जय मर्यामा। हम साटा तोडी काम कराचा। हम साटा तोडी काम चालू है तो ओतार माई दी तीन कुणकुंडा आये, दी तीन कुणकुंडा फडे माताणी हमार तीन मनक्यान मळनेर मारहाण किदे। वो प्रमाणे ती हमने गामे वाळे कोई मदत दिने कोनी, मदत दिने कोनी। वो जको शिंगाडा ती मारे, वो लकडा ती मारे, वो मोळी पर्यंत गाडी घाल दिने। ओर मुळा हम उनुन के लागे की मोळी पर्यंत गाडी घालो मत। ओर मुळा वो भलती मारे, दी तीन माटीन बी मारे, बाई मनक्या उंदून बी छेड़छाड़ किदे। ये कारण ती हमने कोई मदत किदे कोनी, गामे वाळे आये कोनी। 5:30 वाजेर नंतर मारहाण हिवू, बाद में आये जको ई लोक। ओर नंतर गे हम झुपडी, गाडी बळद झुपले गे, गाडी कोनी भरे। झुपडी जान सो गे, हमार खिलाफ हाई ऍक्शन लेवाळो कोईच मनक्या आये कोनी ओनूर। वो कोरी कोरे कोनी आये, गोरे कोनी आये। जेर बाद काई दुसरे दन 11 तारीखेन कळो भा के आपण गोर सेनान हायनो हायनो गोरून घडगो छ। ओर बाद हमने फोने फोन आये लगे, ओर नंतर वो बलाया हमने। दवाखानो वोच किदे लोक, आपण गोर सेनार लोक किदे दवाखानो, अंबडे माई बलाया हमने। गोर सेनार भाई नामदेव भ्या, ये असे करन आये, हमने सहकारी किदे, वो दवाखाने में ले गए, दवाखाने में ले जान इंजेक्शन हेन किदे, ठाणे में ले गए, ठाणे में ले जाएर बाद वो केस हेन किदे, ओर नंतर वो भरपूर सपोर्ट किदे हमने। जन बी अन्याय अत्याचार हेतो रे गोरू प, जत बी आपण जाया, वत बी आपणेन जत बी गोरूर खिलाफ अन्याय अत्याचार हे, वत कराई बी तमार सोबत, गोरूरे सोबत हक्क अधिकार मळाय सारू गोर सेना आणि गोर शिकवाडी तमारे स्वाधीन रिय। तम कराई बी हाक मारो, गोर सेना तमार सारू कायम हाजीर छ। करन म आता थांबूचू। जय सेवालाल। महाराष्ट्र माईर जालना जिल्हार माई अंबड तालुका अंतर्गत पोलीस स्टेशन अंतर्गत दैठणा गामेर माई बीड जिल्हा के आये जको गोर सगासेण गणगोत, साटा तोडेन आये होते गोर सगासेण गणगोत। इनु पर 10 तारखेन अतिशय बेदम मारहाणेर प्रकार वेगो। तीन साटा तोडेवाळा गोर भाई आणि हमारे एक साटा तोडेवाळा भेन, असे चार गोर भाईन अतिशय बेदम मारहाण करन अश्लील गाळी गलौज करताणेन उन ऊपर घणे मोठे प्रमाणेमा अन्याय अत्याचार आतेर काही गामे माईर लोक किदे आणि वतीती वो लोक पसार वेगे। मार भाईबंद सगासेण गणगोतो, मार खायर बाद उद्धक हिवडेर माई जपाडन। गोदरी ओढन आतेर साटा तोडेवाळा हमार गोर भाई बेन सगा गणगोत सोगे। पण उंदु आवाज उठाय सारू तो कोई पूछो कोनी। अतराज कोई तो दवाखानेम ले जाय तकट कोई सगासेण गणगोत वतेर कोर आणि गोर संपर्केम आताणी उनुन एक हातभार देरो काम कोई किदे कोनी। जना गोर शिकवाडीर वडीती, गोर सेनार वडीती, गोरून हक अधिकार, मान सन्मान, बराबरीर हिस्सो मळान ले सारू चालरो जको संघटन। जना आपणेन इशे वातेरो वत एक खबर कळी की असा भीती वाते अन्याय अत्याचार गोरमाटी वेगीच। जना वो लोकून आपण आंबडेन बलाताणीन, उनुन सरकारी दवाखान्यार माई उंदुर ट्रीटमेंट करताणीन, उपचार करताणीन, आपण उनुन पोलीस स्टेशन माई ले जाताणीन, एक उंदुर अन्यायन वाचा फोडेरो काम किदे छा। ये घटनारो जतरा करिये निंदा वतरी कमी छ। गरीब साटा तोडेवाळा लोकून कोई भी कारण न रेता उनुन जे हसाबीती मारहाण किदे, जे हसाबीती अत्याचार किदे, जे हसाबीती गाळी गलौज किदे, हमारे भेने पर अतिशय चुकीर पद्धती शब्द वापरन काई वाते जे किदे, ये वातेरो गोर शिकवाडी गोर सेना जालना जिल्हा तीव्र शब्देर माय निषेध करा। भाई बस सगासेण गणगोतो, एक कोनी तो 9.5 घंटा आपण 40 शिलेदार गोर सैनिक अंबड तालुकाती अंबड पोलीस स्टेशन माई ठिया मांडन बेटे, जना गोर शिकवाडीर वडीती, गोर सेनार वडीती 10:30 वाजे आंदोलन आपणेन यश आयो आणि रातोणा 10:30 वाजता आपणेन वो घटनारो एक FIR दाखल वेताणीन अतिशय जे गरजेरी छ, जे घडगो छ कलम वा हसाबीती आता आपण भारतीय दंड संहिता 354A, कलम 354(3), कलम 354(5), कलम 294, कलम 323, कलम 504 आणि कलम 34 अन्वये अंबड पोलीस माई गुन्हा दाखल वेगो छ। ओरे बादेम एक दनेन आता स्थळ पंचनामा करताणी तीन पोलीस कर्मचारी आणि एक मुकादम हे स्थळ पंचनामा करन चले गे छ। आरोपी फरार छ, पण आयेवाळा काळेमा कोई भी हालतेर माई वो आरोपीन अटक करन योग्य ते कलम जे आपण आता दाखल वेगो छ, वो कलम अन्वये उनुन कठोर मायर कठोर सजा दियेम आये, असो ये अंबड पोलीस स्टेशनेरो जे पोलीस निरीक्षक छ नांदेडकर साहेब आपणेन ग्वाही दिने छ। जना आयेवाळा काळेम जर का उनुन जल्दीत जल्दी अटक कोनी वी, तो गोर शिकवाडीर वडीती, गोर सेनार वडीती, जालना जिल्हा आणि महाराष्ट्रभर आदरणीय संदेश भिया चव्हाण आणि गोर शिकवाडीर सर्वेसर्वा आदरणीय काशीनाथ नायक इनूर मार्गदर्शन हेट आपण मोठो आंदोलन छेडताणीन ये साटा तोडेवाळा गरीब गोर भाई बेन सगासेण गणगोतेन एक न्याय मळन देरो काम करायेवाळ छा। आणि जे आरोपी अतिशय चुकीर पद्धतीती काई वाते हमार गोरमाटी समाज माय गरीब याडी भेने पर, गरीब हमार साटा तोडा गोर भाई पर किदे छ, वो ये अन्यायन वाचा फोडे सारू उनुन कठोर मायर कठोर एक सजा कुकरन दिये, येरे सारू गोर शिकवाडी आणि गोर सेना आयेवाळा काळेमा मोठे प्रमाणेमा मदत करायेवाळ छ। आणि मा भाईबंद सगासेण गणगोतो, ई बारक्यासो छोरा तकड आता साटा तोडतु, आता साटा खारो छ न आता ये पासोटेर माय वलारो छ। जना कधीतरी आपण लकणीरो मोल समजन लेन, ये पिढीन जतेसलग शिकायेवाळ छेनी, वतेसलग आपण समाज माय साटा तोडेरो काम बंद वेवाळो छेनी। जना आपण साटा जरी तोडरे हेणो, तो कती न कती आपण बालबच्चावन आपण एक लकणी लकायरो काम करिया आणि साटा तोडते वेळा आणि कोणसीही काम करते वेळा, जत जत अन्याय अत्याचार वेजाय, वत तम जर का गोर शिकवाडी गोर सेनान जर आवाज दिने, तो कुणसीही घंटान, कुणसीही वेळेन, रात बेरात कानी हो, गोर शिकवाडी आणि गोर सेना आता तमार सोबत खंबीरपणे उभो रिय, असो म मार से सोबतीर वडी तमेन आता ग्वाही दूचू। आज आपण जे लारे 4 दिवसेम आंदोलन किदे छा, वो आंदोलनेर माई हमार ये तालुकार अध्यक्ष, गोरसेना तालुका अध्यक्ष जयसिंग राठोड, हमार सोबती डॉक्टर विकास जाधव, हमार सोबती अशोक पवार आणि कॅमेरामन अवि चव्हाण, ये से सोबती मळन भळन सहकार्य किदे। जना गोर टीव्ही, ई जे गोर शिकवाडी आणि गोर सेनारो अधिकृत टीव्ही चॅनल छ, वो चॅनल माध्यमेती ये अन्याय अत्याचारन वाचा फोडेरो काम गोर शिकवाडी गोर सेना जालना जिल्हा कररी छ। आयवाळ काळम सेच अंगलित आपण काम करा। जय गोर, जय सेवालाल। जय गोर, जय सेवालाल, जय मरेमा। गोर बेन भाई सगासेण गणगोतो, आपण गोर टीव्ही चॅनलेन सबस्क्राईब न किदे हणो, तो आपण रातले रंगे पर या क्लिक करताणी बाजूती आयवाळ घंटी पर आपण क्लिक करो, कतो आपण सबस्क्राईब हे जायो। मार गोर बेन भाई सगासेण गणगोतो, ये रांगेर नवनवीन व्हिडिओ आपणेन मळती। जय गोर, जय सेवालाल, जय।